अब सवाल ये हे, एक फिल्म, एक सिनेमा हॉल, वही ऑडियंस, लेकिन जवाब अलगे अलगे। कोनो कथे फिल्म ला देख के निकलथे तब बोलथे सुपरहिट हे, कोनो बोलथे ठीक ठाक हे, कोनो बोलथे मोला पसंद नहीं आइस। यही सवाल जवाब ला हमन जाने बर सिनेमा हॉल में पहुँचे हन, लेकिन जो हमर कका बबा सियान मन खड़े हे तीर म, ओमन अभी तक पिक्चर ला नहीं देखे हे ना गा। सही बात हे? नहीं देखे हन। नहीं देखे? नहीं देखे हन। अब देखबो तो बताबो गा, कैसे हे, कैसे बनाए हे, घर पारिवारिक का चीज बनाए हे, ओला देख के हमन बोलबो कि हाँ, अच्छा बनाए हे डायरेक्टर ह, बढ़िया हे। तो हमर महतारी, बहू, बेटा मन भी, वो मन भी आ सकत हे देखे बर। हाँ। वही हमर कहना हे बाबू, है नी? हमन देख के जाबो सियान मन, तो हमर वो बहू बेटा मन ला, सब हमर डोकरी डोकरा मन ला लेके आबो, चलो कैसे बनाए हे जी, वही हमर समझ। हाँ, त देखत हव, ग्राउंड म मैं ह बैठे हव, जे मन अपन टाइम ला, कीमती समय ला दे के सीजी सिनेमा ला आगे बढ़ाए बर आए हे। अगर एक फिल्म म उम्मीद कम मिलथे, तो ओकर रिस्पॉन्स कैसे देथव आप मन गा? वो में हमर उम्मीद हे ना टूरी जी, काबर बहू बेटा मन आही देखही, वैसने पिक्चर हमर छत्तीसगढ़ में त अभी बने नहीं हे, बनाथे भी कई झन ना गा। तो हमन फैमिली परिवार के साथ आबो, देखथन पीथन। वो समय एक दो तीन पिक्चर भी निकालिस, हमन नहीं देख पाएन। और अभी जो पिक्चर देखे बर आए हन, हमर कल बहू बेटा मन काली लेके हमन आबो, ये पिक्चर हमन सक्सेस होइस त देखे बर आबो। हमर डोकरी ला भी लेके आबो। हाँ। है नी? अतना ही हमर छत्तीसगढ़ के महतारी भैया मुई, ओतना ही। अब जैसे कि बबा हा, लाल टोपी वाले बबा, का साग खा रहे गा? हाँ, हाँ, आलू प्याज खा रहे हो। आलू प्याज? हाँ। वो कुछ सब्जी हे गा? सब वो सब्जी हरे गा। अब उतना दूर से आया हस पिक्चर देखे बर। हाँ, हाँ। तो मैं तो जितना भी छत्तीसगढ़ी फिल्म लगथे, पूरा सबो ल देखता हूँ यहाँ देखे बर। कोई फिल्म वाला नहीं छोड़ा मैं यहाँ। अब आज मोर छुट्टी के दिन हे, तो चल देख लेता हूँ, टाइम पास हो जी इसी के। और अच्छा लगे, फिल्म सुपरहिट हे कि सुने हव, यूट्यूब में देखे हव पिक्चर ला, ओकर टाइटल मन ला, गाना वाला सुने हव, गाना मन बहुत सुपरहिट हे। अब अच्छा लगे पिक्चर तो दोबारा वो देखे बर आहूँ मैं। अच्छा, रा, रा, रा। अब ये दे तुमन तीनों झन बैठे हव। हाँ, हाँ। ये भाई साहब हा देख के आही, तहूँ देख के आबे, अहू देख के आही। हाँ। ठीक हे, राना गा, राना गा। तेकर ले ये भैया ला कॉमेडी पसंद हे, तोला गाना पसंद हे, तोला हीरो हीरोइन के एक्टिंग पसंद हे। नहीं, रा, रा, फैमिली परिवार। बात के बात हे, हाँ। यह बात के बात हे। अब मैं ह मान ले पूछूं ये मेरा, त तोला पारिवारिक पिक्चर ह देखना अच्छा नहीं लगत हे, मान ले अच्छा नहीं लगिस, त तैं ह बोलबे मोर मजा नहीं आइस, तैं ह बोलबे मोला कॉमेडी नहीं मिलिस, तैं बोलबे अरे यार पारिवारिक नहीं दिखत हे। तो एक पिक्चर, एक सिनेमा हॉल, वही दर्शक, लेकिन अलग-अलग जवाब। मोला एकर सवाल के जवाब आप मन से चाहिए, काबर कि मैं ह 2 दिन बाद फिर यही ग्राउंड में आहूँ, यही जनता जनार्दन मन ला पूछूँ, जेमन फिल्म देख के निकलथे, आखिर ओमन फिल्म ला देख के निकलथे, लेकिन जवाब सवाल अलग-अलग काबर देथे। कोनो बोलथे मोला बने लागिस, कोनो बोलथे सुपरहिट हे, कोनो बोलथे मोर 3 घंटा बर्बाद हो गे। ना गा? ऐसे नहीं होता। काम धंधा ला छोड़ के आए हन, बता, रोजी रोटी ला। त हमन आए हन काबर कि हमर छत्तीसगढ़िया भुइयां का हमन पिक्चर देखबो रे कि हमन आए हन, तो हमर समय व्यर्थ काबर जाही? रोजी रोटी छोड़ के देखबो, कहानी अच्छा पिक्चर हे तो ओकर तारीफ करबो, हाँ, इज्जत करबो। जहाँ कहानी अगर सही नहीं है तो गलत उपयोग होही ना कका, है नी? बिल्कुल। हमर कहना वही है, बनाओ सांस्कृतिक पारिवारिक फैमिली पिक्चर बनाओ गा, कॉमेडी भी रखो, अच्छा भी रखो, कि ताकि माँ दाई मन सब आके बैठो। अब देख, छइयां भुइयां बने रहिस त कतना अच्छा लगे, हमर पहली पिक्चर है, है? हाँ। ओकर नाम आज तक गुन गाथन कि नहीं, है? साल साल भर चले, वही टाइप के हमन ला ना फैमिली परिवार ला। हाँ। परिवार के भी आदमी मन हा जाके देखे, अउ हमर दाई महतारी मन ला कोई तकलीफ मत हो। सही बात नहीं? अच्छा, देखा जी, हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन जो आप मन ला सपोर्ट करथे, अपन कीमती टाइम ला दे के यहाँ पे सिनेमा हॉल में आके टिकट ला खरीदथे, तो कहीं ना कहीं आप मन अपन फिल्म में एक लाइन में बोले जाए तो पूरा छत्तीसगढ़ दिखावव, जेला हमन बोलथन अपनापन। अगर फिल्म में अपनापन दिखिस, तो हमन खुद अपन आसपास पड़ोसी ल बताबो। हाँ। अब फिल्म बहुत अच्छा है और डायरेक्टर भी बहुत अच्छा है। रिवाज चलत हे, ओकर आधार पे पिक्चर बनाहू ना, तो सक्सेसफुल बराबर होहू, नहीं वाली बात नहीं। और गंदा फिल्म बनाहू ना, तो में का है, हमर मन के गंदा फिल्म बने नहीं अभी तक के छत्तीसगढ़ में। वाली बात नहीं है। काबर हम छत्तीसगढ़ के रहवइया, लदर फंदर पिक्चर ला देखबो, तो हमर लइका मन का महसूस करही, चल बता। छोटा छोटा सा बात में। तो वही ला सोच विचार के पिक्चर ला बनाहू भाई हो, तो पिक्चर ह चलही, अउ हमन मया दया तुमन ऊपर बने रही। हाँ, तो देख लेवा भैया हो, मैं हा तो अपन तरफ से ग्राउंड ले जो सवाल जवाब निकलथे, ओला आप मन तक पहुँचाए के काम करथौं। फिल्म बनाना इतना आसान नो है, जतना हमन सोचथन, बहुत पैसा लगथे। हमन आप मन के मेहनत के सम्मान करथन, कदर करथन, लेकिन जब हमन ला अपनापन नहीं मिले, तो फिर हमन के हक भी बनथे आप मन के फिल्म के लिए बोले बर, ना गा? हाँ, हाँ। तो ये रहिस हे संगवारी हो, ऑनलाइन जनता नहीं, ऑफलाइन जनता, जेमन ग्राउंड में बैठे हे, जेकर से मैं खुद अभी बात गोठ करत हवं, 2 दिन बाद यही सिनेमा हॉल में आके पूछूं, जेमन फिल्म देखे आथे, ओ मन अलग-अलग जवाब काबर देथे। ये फैसला ला मैं आप मन के हाथ में छोड़त हवं। कमेंट करके मोला जरूर बताहू कि आप मन एक फिल्म ला देखे के बाद कोनो बोलथे सुपरहिट हे, कोनो बोलथे बने लागिस, कोनो बोलथे मोर 3 घंटा बर्बाद हो गे। तो एकर सवाल के जवाब मोला आप मन कमेंट में दव। 2 दिन के बाद मोर चैनल में आप मन के एकर लिए आंसर जरूर मिलही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।